जय जोहार दोस्तों, राजिम के सस्पेंशन ब्रिज, लक्ष्मण झूला जेला बोलथे, बहुत ज़्यादा हिलत हे यहाँ से, सेंटर से। अब आप मन ला दिखात हूँ मैं, एक रल देखो, ऐसे लगही आप मन जैसे झूला में बैठे हो जैसे। आप मन ध्यान से देखिहा ना, तो ओकर आप मन दिखत होही, ये हिलत हे पूरा। इंसान ऐसे एक बार left right, left right, left right, left right. यार, ध्यान से सुनिहा तो आप मन ला आवाज भी आत रही। किलिल कलल, किलिल कलल, किलिल कलल। देखो, देखो कैसे। हाँ भाई, कैमरा का होत हे। अरे, अरे भाई, कितना हिलत हे यार। दोस्तों, पब्लिक इतना ज़्यादा चढ़ गए हे ना कि पूरा पूरा ब्रिज हिलत हे। अबे देख, कितना जोर जोर से हिलत हे भाई, बहुत ज़्यादा हिलत हे यार। ऐसे लगत मालूम जैसे गिर जाबो जैसे लगत हे। मजा आथे। अरे, अरे, अरे। दोस्तों, सस्पेंशन ब्रिज बहुत हिलत हे। अरे यार, ऐसे लगत हे मालूम जैसे गिर जाबो बीच नदी में। आप मन ला आवाज भी आत होही, चढ़ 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 मर करके। देखो, अब बाहर नदी ला आप मन देख सकत हो, कैसे बाढ़ आए हे बहुत ज़्यादा। अरे यार, ये तो गिर जाही टाइप से के हालत हे भाई, मोला डर लागत हे। तोला तौरे ला आथे कमल भाई? कमल भाई, तोला तौरे ला आथे का? काट का दिन भर सीटी मारत हे। कमल भाई, तोला तौरे ला आथे का? तोला तौरे ला आथे का? ऐसे का? सीरियसली ना, गिर जाही तो तौरे सक जाबे ना। महूँ से तौरे सक जाहूँ। आथे ना दोस्त, तौरे लगा। हाँ। झूला में झूलत हन जैसे लगत हे। हाँ। तो दोस्तों, ये वाला व्लॉग आप मन ला कैसे लगिस, नीचे कमेंट करके जरूर बताहू। अच्छा लगिस तो लाइक कर दूहू, मोर चैनल सब्सक्राइब कर दूहू ऐसे वीडियो देखे बर। मिलथन ऐसे ही नवा वीडियो में। इसमें जय जोहार, जय छत्तीसगढ़।